के फसल लगावत मोला 3-4 साल होए हे, अउ मैं हा लगभग 11-12 एकड़ में केला के खेती करे हंव। एमे लगभग 1 एकड़ में 1 लाख के आसपास खर्चा आ जाथे, अउ खर्चा काट के 1 लाख तो बच ही जाथे। जी, जी। एक बार फसल लगाए के बाद ये के बार कटाई कर सकथन एमा, कि एके बार काटे के बाद एकर खतम हो जाथे? नहीं, एक बार फसल लगाए के बाद दू बार अउ तीन बार भी कट सकथे, बशर्ते थोड़ा प्रबंधन अच्छा से करे लगथे, चूहा उहा मन से बचाए लगथे। जी, जी। छत्तीसगढ़ में धान के खेती करे जाथे और अभी तक जेला भी देखबे धान ही बोए जाथे और ओकर से उपराहा कोई दूसरा चीज सोचे नहीं, तो वो भी केला के फसल लगाए बर मोला उद्यान विभाग के अधिकारी मन ह मतलब यह करिस हे कि ट्रेनिंग उरेनिंग के ओतेक ज्यादा जरूरत नहीं पड़े, एमे बीमारी उमारी बहुत कम आथे। जी। पिछले एक साल से तो मैं हा जैविक खेती करत हूँ, तो मोला खाद वाद के अब उतना ये नहीं रहे। खाद तो मैं हा पिछले एक साल से डालेच नहीं हूँ। धान के अपेक्षा एमे अच्छा मुनाफा है, बहुत फर्क है दोनों। धान में कतेक मिल जाथे? लगभग 30-40 हजार एकड़ में, वो भी धान गवर्नमेंट धान खरीदत था, नहीं तो फिर मार्केट में धान ला बेचबे तो बहुत कम रेट है। अगर 12-13 रुपया में भी अगर बिकत केला हा, तो अतना है, 1 लाख रुपया खर्चा काट के तोर बच जाही। आगे पीछे होवत रहिथे तो कभी कभी हमन पिछले साल 24 रुपया तक में बेचे रहे हन, तो ओमे हमन ला वो अच्छा मुनाफा होए रहिस हे। सर, जैसे कि धान के खेती छोड़ के अपन व्यावसायिक खेती करे, धान, केला है, तरबूज, खरबूज है, अउ कुछ है, जेकर से हमर देश में पानी के बहुत बड़े समस्या है, तेन ह थोड़ा से एमे सहायता मिलही कि पानी के खपत एमे बहुत कम होथे। सरकार के तरफ से मोला, पहली लगाए हन त पौधा के जेन पैसा, मतलब पौधा लगाए बर पैसा, ये सब्सिडी आथे, पौधा के पैसा आथे, पौधा के पैसा पूरा मिले रहिस। एक हिसाब से 1250 पौधा के पैसा मिलथे, पौधा के पैसा पूरा मिल जाथे। धान में लगभग 30 से 40 हजार रुपया के प्रॉफिट होथे एक एकड़ में। एक एकड़ में। और केला में लगभग 1 लाख से लेके 1.5-2 लाख रुपया तक भी प्रॉफिट होथे। वो मार्केट रेट ऊपर भी डिपेंड करथे कि कतना कन प्रॉफिट होवत हे, लेकिन केला के फसल बहुत अच्छा है। मदद भी मिलथे, ड्रिप लाइन लगाए में भी मदद मिलथे। ड्रिप लाइन में का मदद मिलथे? ड्रिप लाइन में अगर सरकार के मेहस लगवाहू, तो ओमे शायद 50% के सब्सिडी मिलथे।